birthday to. 4 दिन से रुके हुए हो माता। जय श्री राम, जय माता दी संगवारी हो। और आज जो है 27 जनवरी है, कुंवारी माता जी के जन्मदिन है, तो आए हुए हन हमन कुंवारी माता ला तो विश कर रहे हो। अभी इच्छे यही पास बैठे रहिसे और केक वेक भी लाए हन, तो आप मन वीडियो में बने रहा, कैसे माता जी के बर्थडे मनाबो और आप मन ला दिखाबो और गोठ बात कराबो। ये जो है देख सकता संगवारी हो, कुंवारी माता जी के झूला झूले के स्थान कील से पूरा बने हुए, देख सकत हव। पहली बार मैं देखत हव इसमें। और यहाँ इधर से चारों तरफ दिखात हव मैं आप मन ला का माहौल है। सगा पहुना मन पूरा पहुँचे हुए हैं और कुछ कुछ मनखे मन भी माता जी से दर्शन ले बर आए हैं। जय माता जी। माता रानी का जन्मदिन है, हार्दिक सब भाई बहन को शुभकामना है माता रानी के दरबार में। मेरा नाम है भैया, रायपुर से मैं बोल रहा हूँ, नारद कुमार जंघेल, लक्ष्मण नगर। धन्यवाद। आप मन भी दर्शन करे बर? दर्शन करे बर आए हूँ भैया, 4 दिन से रुके हुए हूँ माता जी के दर्शन करने के नाम से। जय माता जी। कातरो गांव रुका हूँ, कुंवारी माता के घर में। जय माता। माता जी, कुंवारी माता जी ह आगे बैठे हवय, देख सकत ह। विश करत हवय। कैसे हो आप मन? एकदम बढ़िया। कर लाओ। पहले मोर मैया मन के हार ला दे, पहिनाहूँ। Yes, yes. मोर तरफ से। हाँ। ए संगवारी हो, जन्मदिन विश करे आए हे बच्चा के साथ प्रेम। ले गुड़िया, माता जी के बर्थडे, हैप्पी बर्थडे कहि दे माता जी ला। नहीं बोले अभी। नहीं बोले, मजाक करत, मजाक करत, हाँ, नहीं बोला तेला मुंह पे। लगत हे छत का छोड़ दे बेटे, छोड़ दे, छोड़ दे बाबू, छोड़ दे ना, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, तोर खेले में है। पटाख नहीं बता, रो बैठ जी वो। रो बैठ जी। हाँ। ए संगवारी हो, कुछ ही पल में केक कटने वाला है माता जी के। टोटल सात जन हो गया। टोटल सात जन हो गया। हाँ। तीन जन के। हाँ। और तीन जन अभी जन्मदिन के सभी, तो सात जन हो गए। अगर आप मन संगवारी हो गाना नहीं सुना तो गिरधर भैया के चैनल में जाकर तो तीन गानों में डल चुके हैं, तीन गाना डल चुके हैं। माता जी ला तो नवरात्रि में आप मन तो देखथच ही, लेकिन सब लइका मन ला मोर आशीर्वाद हे, अउ सदा खुश रहे, आनंद रहे, मस्त रहे, स्वस्थ रहे, अउ सदा सलामत भी रहे, अउ सदा ये प्रेम व्यवहार इसने मोर सदा मिलते रहे, अउ सदा अपन मया दुलार ला बना के रखे। अउ नहीं आए ते मन बिल्कुल आओ, अउ आगे हो ते मन एंजॉय करो। जय माता दी, जय सीताराम। देख सकते हो संगवारी, कुछ ही पल में मोर बेटा मन ह बड़ सुंदर अकन केक लाहे, जेला मैं अभी काटे बर जात हूँ। अउ जे मन ला खाना है जल्दी से आओ, अउ मैं तो खाऊँ रे भाई। आज मैं बड़ खुश हूँ। मौसी तर। Happy birthday to you. Happy birthday to you, dear माता जी। Happy birthday to you, हमारी माता जी। तो संगवारी हो, केक खाई, ताली बजात हे हमर। हाँ, सबसे पहली केक मैं खा कहा था। उही पहली खवा। माता रानी के जन्मदिन में बहुत एक्साइटेड है नोनी। उही पहली खवा। ए, देख, छोटे माता है। आ, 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 आ। नहीं, बड़ा आ, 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 बेटू, आ, आ। खा तो ना, ये खा ना। आ, खा। ओकर जन्मदिन के दिन बाटे। मिट्टी। ये दे। लइका वाला बात है। हाँ। फ्रिज में डाला तो नहीं बेटा? हाँ, हाँ, बन जी, बन। बस तो फ्रिज में डाल देबे। और छोटे छोटे इसमें काट के बांट दे। हो गया, अमिता? हाँ। दिन है, आज 27 जनवरी है और दिन शनिवार है। आज के दिन मोर जन्म होय रहिस हे। आज अपन जन्मदिन के दिन मैं बहुत खुशी हूँ और मोर जन्मदिन आज मनाए जात हे, लोग लइका मन सब खुशी खुशी। दिन हा तो रविवार पड़े रहिस हे मोर जन्मदिन के, लेकिन आज शनिवार पड़े है, जेकर आज छोटे से खुशी मनात हूँ। मैं चाहत हूँ कि जम्मो लोग लइका मन के प्रेम व्यवहार इसने मोर सदैव मिलते रहे और जो प्रेम व्यवहार मोर मिलत है वो सदैव मोर मिलते रहे और सब लोग जुड़े रहो, सदा खुश रहो, आनंद रहो, मस्त रहो।